है काका का हो कहाँ जाता रहो इतना तेजी में झोरा बोरा लेके? जाता नहीं होली के बाजार करे। हाँ ठीक बा, होली के बाजार हो तो घरे कुछ बनी। हाँ। ए भैया हाँ भैया, तू कहाँ जाता रहो झोरा लेके? आज होली ना हो जाए तनी सामान खरीदे। अच्छा हाँ ठीक बा, सामान खरीदा जाए तो घरे बनी कुछ। ए भैया तू कहाँ जाता रहो झोरा लेके? जा तनी होली के बाजार करे। अच्छा सबके बाजारे कर जाता वे भैया। हाँ बोली। एगो से बात कहे की चाहत नहीं है। कहीं कहता नहीं जब हम होली के सामान खातिर ग्राहक बोला के लिया होता ले आई बहुत बढ़िया। लेकिन हमारा मान सामान अच्छा हमरा इशारा समझता नहीं। हाँ। ठीक बा, हमरा मान सम्मान रखे, जितना कस्टमर ले आई हमरा मान सम्मान में कोनो कमी ना होखे। हाँ ठीक है भैया, ठीक है, हम ये चाहते रहनी जी जी जी। ए हम खूब बढ़िया एगो दुकान देखो था, एकदम बढ़िया बढ़िया सामान मिलेला कम दाम में। कहाँ बा? अरे यही जो गाँव में बाबे, चलो ना तालन के एकदम हम दिवा तनी रेट से। अच्छा तो ठीक है रही। हाँ चले के वही में हम दिवा तनी। केकर दुकान हो? अरे यही जब बगल में बा, चली लो ना। चल चल हाँ बैठी काका, बैठी मोटरसाइकिल पे बैठी। ना बाबू हमारे लॉकअप नहीं बैठेगा, हम चले के भैया हम चल तनी। चली चली आगे हाँ। आई लो भैया लो, आई लो। अच्छा चल। ये दुकान बाबे, हाँ। ये सब सामान सस्ता रेट पर मिली और बढ़िया क्वालिटी के मिली। हाँ ठीक बात है, लिया जाए यही लिया। हाँ तो अपन गाँव में बाबे आ नजदीक के नजदीक बाबे। हाँ हाँ ठीक। हाँ अपन लिस्टवा निकाल के दी लो। हाँ ठीक बा। ए बबुआ कुछ होली के सामान बा तनी निकाल दे तो। दे निकाल देता नहीं। तनी हमरो निकाल दे। दिया जा निकाल देता भैया, नहीं। दे हमरो भैया निकाल दे। चाचा के सामान निकाल कर रोल इनके निकाल देता। हाँ निकाला बाबू। ठीक बा ठीक ठीक हाँ, आराम आराम से रही। हाँ तनी तेजी करी। ठीक बा, हम ठीक बा। जा बैठा तनी सब। बैठा ठीक बा ठीक बा ठीक। देखो तनी कितना बढ़िया सामान बा। हाँ हाँ बस। एकदम सब क्वालिटी में सामान बा। दुकानदार बड़ा बढ़िया बनी। ए बबुआ कब ले निकल बा हो, तनी जल्दी निकाल, घरे बनाई है सा। हो गई चाचा, हई झोरा में कसी है और सामान हो। अच्छा ठीक बा भैया हई कसी है और सामान हो। अच्छा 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 ठीक बा। हमार कहाँ बा? हई भैया राउर हटे, हई 4 गो सामान राउर बा, हई सब राउर हटे। अच्छा हई हमार है। जी जी जी। ठीक बा बबुआ, हमार हो गए कस लेनी हम। ठीक। ए बबुआ सामान तो ठीक बा, हो गइल। पैसा कितना भइल हो? राउर 940 रुपया चाचा। अच्छा ठीक बा। हमार कितना भइल बा? राउर भैया 680 रुपया दे दी राउर। राउर दे दी 590 रुपया। हम ऑनलाइन मार देता नहीं। ठीक बा, मार दी स्कैनर से मार दी। हो गइल। अरे भैया कहाँ बड़ा उड़े ए बबुआ हैला 1000 रुपया बावे, फेरा 60 गो रुपया हमरा के। जी ठीक है। ठीक बा बबुआ चल तनी। ठीक बा चाचा। भैया रोरा कहले रही कि रोरा ग्राहक लेके आए, रो कुछ इज्जत पानी कह दिए तो हमू दे देती। लेट होता हवे होली के दिन कुछ बनावे ना के बाबे तो जल्दी से तनी दे देती। ठीक बा, दे देता नहीं, 1 मिनट वेट कर। ठीक है भैया, ठीक बाबे। ली भैया राउर। ए महाराज रोरा कहले 20 गो ग्राहक भेजन नहीं, 100 रुपया कमैलो के हम तो 2000 रुपया भइल। 500 रुपया के सामान ना दे महाराज। अरे महंगाई जानते बानी रोबा कितना भइल बा। ली एगो हमरा तरफ से महा कोस ले ली रिफाइन। अच्छा ठीक है बाबे। हां रउरो खुश रही। ठीक है भैया चल तनी। ठीक बा, जाई आ कस्टमर भेजत रहे, हम रउरो मान सम्मान नहीं तिया होत रही। ठीक है भैया, ठीक है। ठीक बा।